बाबू रंजीत। हाँ बाबा। तोरा माँ बाप के हाथ से ए गुरु महाराज के भोजन लिखे छे बाबू। बाबा हमर my बाप नहीं छे जे तोरा भोजन देतो। तो कतऽ गेलै बाबू तोहर my बाप? ए हो बाबा, हमर my बाप सुजागंज गेलैये। सुजागंज गेलै? सुतरी मनी बेचे के लिए गेलैये। जेकर जेकर टका लेने रहे 1 लाख के ओकर छिट्टा पहुंचाबे गेलैये। आ बाबू रंजीत। हाँ। जान तू my बाप के बोला के लावे गे बाबू। बाबा ई जे देखे छ कैम लारल। हाँ। जब यदि एमे से एको गो कैम चोरी जेतै ते हमर बाप पीट के बोखार लेतै। बाबू रंजीत। हाँ। तोरा दुआर के हम रखवारी करबे बाबू। अगर एको गो कैम चोरी हेतै त हम तोरा जोरा लगे के देबे बाबू। ए हो बिट्टू बाबा। हाँ। कोन ठीक छै यदि तू झूठ बोले हे बा ते ओकर कोन ठीक छै? बाबू रंजीत। हाँ। जब तक तू सुजागंज बाजार से नहीं एबो हम तोहर द्वार नहीं छोड़बो बाबू। जा तू अपना my बाप के बोला के लाबो बाबू। भए सके छै ई चाम चोला के शरीर छियै, अगर मर जबा तोरा द्वार पर तोरा ब्राह्मण बदलिता बाबू। ऐसन गप मत बोलियो बाबा। हमें यहाँ से भोजन नहीं करवाए। नहीं बाबू। ए हो बाबा नहीं छो तो चलो तुम्हें उठा के खा लियो। बाबू रंजीत। हमरा धर्म के गहबर में दही चूल्हा शक्कर सब कुछ ये। बाबू रंजीत। हाँ। तोरा हम कह रहल छिया बाबू, हम तोरा हाथ से भोजन नहीं करबे बाबू। भोजन हम तोरा my बाप के हाथ से करबे बाबू। हमरा हाथ से नहीं करबो? नहीं बाबू। ए हो बाबा, जो यदि हमें एते से चल जेबै तू यदि भाग जेबह ते कन चोरा लेतै। बाबू रंजीत। हाँ। तोरा द्वार पर हम 1 घंटा से बैठल छी बाबू। अगर जाए के रहती तो हम चल जेती बाबू रंजीत। जब तक तोहर my बाप नहीं एते तोहर द्वार हम नहीं छोड़बे बाबू रंजीत। ठीक छै बाबा, जो यदि अपने एते जीत करै छियै तऽ हम जाके देखै छियै। ठीक छै बाबू, तू जा my बाप के सुजागंज बाजार से बोला के ले आबो। ठीके बाबू। छै। आ तेरा बाराला हे ये बाटिया ए जय मैया माई बाबा हे ये हो जुमलो सुरजा के जोसीमा हेलो स्वामी। हाँ हरिणिया। स्वामी। हाँ, बोलो ने। लागैया बेटा के कोई मारल के स्वामी। हरिणिया, तू बार बार ई बात करे छो। हाँ। लागैया बेटा दरबर मारने। हरिणिया, तू ई बात नहीं कहो कि संसार में हमरे टा बेटा छे। हरिणिया, संसार में बहुत के बेटा एहन बसिया बजावे है हरिणिया। स्वामी। हाँ। दोसर के बेटा रहती स्वामी। हाँ। उड़ार बिहार के गीत गतिए स्वामी। हरिणिया, तो सुनो। हम बार बार समझा बच्चा। स्वामी, हमरे हाँ। बेटा छिए। हरिणिया, तू बात के मान जाहो। स्वामी हे। हाँ। लागैया बेटा के कोई मारल के की कोई गरियल के स्वामी ना। हरिणिया, अरे प्रतापपुर नगर में कोई हरिदास के बेटा के मारे वाला नहीं है। स्वामी, बेटा लागैया दरबर मारने याद रहल छै स्वामी, आब हमरा धीरज नहीं रहत। तोरा कहै छा बार बार, तू बात के समझ ले, बुझलो नहीं? स्वामी। हाँ। अगिया लहरिया ये स्वामी जी, पानी से अबू झइये ये लइये कोखिया अइला हरियान ते जलो अब जाई छैये। अज्ञान हरिया ये स्वामी जी, पान से ये को पाला ये जाई छई कोखिया ला हरियान स फल जाय छई। किया हे राम राम आब नमन बहुते। बेटा है हमारो नजदीक कहे राम। किया है बिया हुआ। बिट्टू। किया हे बिया हुआ। बेटाया बैठै आजुबे बजा रघुरा। बिट्टू, आज मोरा आबैये स्वामी जी हमारो के ये कतै नहीं रे, कतै नहीं है। एतऽ एलियै यौ। किए एहे लाठी के लागले है? अरे लाठी ला रे, अरे किया रे? चलते एक, एक नंबर में चल। अरे कोना के दल के लाठी हो? अरे क्या लिए रे? तोहर बाप जे यहाँ से जन्मलो तऽ मुड़न नहि करेलो यौ। की कहली? जहिया से तोहर बाप जन्मलो तऽ मुड़न नहि करेलो। सार एक डांग में ठामे रख देबो, बुझलक कि नहीं? तू हमरा बाप के रखले रे सार रे। तोहर बाप के लागे छ कि जहिया से जन्मल तहिया से एगो केसो ने कटलकयो। कतऽ देखली तू हमरा बाप के रे? एहो दाढ़िए रह त पूरा जान भर के दाढ़ी रह। हाँ। मोछे रह त पूरा मोछ रह, जाके एगो हेवन ने एगो हेवन ने। तकर बाद में हे एते किन एगो मटकाना के खड़ा रह। कपार परे? हाँ। अरे अकेले रहे? अब भर दे सिंदूर लगायल रह। एगो जे छौ उ तोर काका छियो। फरसार हम। अरे से की करना रहे रे? उ काका छियो। के रे? उ हो जकरा दान में लकड़ी रहे। आब हो सार हे रे, तोरा की से कहल को से के दू गोरे ढेरे? हाँ। की से कहल को? कहलकै कि हमे 7 दिन 7 रात के भूखल भी ब्राह्मण छियै। हाँ। से नहि तऽ आठवां उपास तोरे दुआरि एलियो यो। तू अपना माय बाप के बोला के हमरा भोजन करा दे। तू भोजन के बारे में नहीं पूछल हो रहे की? हमे कहलियै जे की भोजन करबै बता दियौ, हमरा सब कुछ छै धर्म के गहबर में। हाँ। कहलकै कि तोरा हाथ से नहि लिखै छौ। हरिनिया। स्वामी। बड़ी मारबे बात ये, कौन एहन संत आबि के अपना दरवाजा पर बैसलिए? चलू स्वामी देखिए। ठीक छै, जल्दी से ना चलू। आए स्वामी। हाँ हरिनिया। जल्दी चलू, देखिए स्वामी के दरवाजा पर मुनि महात्मा बाबा ये ले स्वामी नाथ। ठीक छै हरिनिया, जलने छै, जल्दी चलू। आए स्वामी जी, लागैया जय देवता बाबा के सुतैत उठैत स्वामी। हाँ। एक लोटा जल दै छियै, नाम लै छियै, वाह बाबा तने दरवाजा एलैये। ठीक छै हरिनिया, चल के देख लेबै कि के हमरा दरवाजा एलैये। चलू स्वामी। ठीक छै, चलू जल्दी से ना चलू। आए स्वामी हे। हाँ। जल्दी चलू, नहीं ते कहै छै 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण ये। हाँ। दरवाजा से चल जेतो स्वामी नाथ। ठीक छै, चलियो जल्दी से ना चलू। आए स्वामी हे। स्वामी। हाँ। छोरा के थर थरबै छै? अरे कोई मारलको रे? ठंडी में जाड़ लागै छै। अरे ठंडी में जाड़ लागे छौ तोरा? हाँ। सार सुटर के ने पिन लेलही रे? जल्दी से चलियो ये स्वामी जी। अपनो ये तू वरिया ये स्वामी नाथ। अपनो ये तू वरिया ये स्वामी नाथ। चलू स्वामी अपनो हे तू वरिये। खुश रह हरि सेवक। महाराज, हाँ। बहुत दिन के बाद दुखिया के दरवाजा लिए गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। अब लगे छे हमर प्राण नहीं बचता हरि सेवक। महाराज, अपने मुख से ये वचन नहीं बोलियो हरिदास के दरवाजा पर गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। तोरा द्वार पर 7 दिन 7 रात के भूखल